जाएगा संगवारी हो। तो आज जो मैं नाटक लेके आए हूँ, हो बेइज्जती ऊपर बेइज्जती, मैं नहीं रहा। नाटक के नाम है मेड़वा डौका। और ये फेंकू और पूनम के ही नाटक, मगर अलग चैनल के। चैनल के नाम मैं बता देथों तुमन ला। चश्मा निकाल। MS film production. एला अलग से कहे लगी। चैनल के नाम और वीडियो लिंक दोनों डिस्क्रिप्शन पूरा निकाले लगे हैं। तुमन ला तो पता ही है, का काम कर रहा है तेला जितना भी वीडियो है, एक से बढ़कर एक। तो ये चैनल जो है MS, जो भी बताया मैं, आज पहली बार मैं खुद देखी। अब तक तो मैं जेकर पहले महेंद्र कॉमेडी भी सुन जाना था और वही में की वीडियो लेके आती, पर ये चैनल दूसरा है। तो चलो, आज पहला वीडियो ये चैनल की देखते हैं कैसन है। वैसे तो एकर चैनल की सब वीडियो अच्छा होथे, और जैसे कि एकर शीर्षक है मेड़वा डौका, तो बस पता चलत है कि कॉमेडी है। मोरे चड्डी। चलो, मजा लेते हैं कॉमेडी में। वीडियो शुरू करो। तो चलो, वीडियो ला शुरू करते हैं और देखते हैं मेड़वा डौका। वैसे मेड़वा डौका के मतलब का होथे? मोला नहीं मालूम। चश्मा निकाल। एला अलग से कहे लगी पटकू ला। पूरा निकाले लगे हैं। का काम कर रहा है तेला बता। हाँ। पोछा लगा। कान तो ऐसे दिखाया जैसे लगे कितना बड़े मालिक है। झाड़ू घलक ला अच्छा से लगाए कर, कल खटिया तरी देखे रहे, धुर्रा धुर्रा रहिस हवय। हाँ, तहूँ के देख पोछा लगा दे। का बोले? अरे मतलब ओती बर रूम लगा तो रूम। जल्दी कर, अउ काम हेवय। पोछा बस नहीं लगाना रहे। याद रखबे, आइंदा से मोल बोले ल मत पड़े, हाजिर हो जाए कर। मोरे चड्डी मिल से ना पोछा लगा दे। ठीक है। कैसे? कैसे? तोर मया में आ गई जी। हट ना, त काय बंटू तोला कहे रहे हाँ। अरे नौकर रहे हो का हो गे, लेकिन मोर टैलेंट ला देखिस का नहीं देखिस? त मानत तो नहीं रहिस हवे ना। वही टैलेंट के जरिए से हमन कतना अभी, कतना हमर मन के खुद के बंगला होतिस, खुद के गाड़ी होतिस, कम से कम तोर का तीन चार झन नौकर तो रहतिस। अच्छा बता बबली, त मोला मया करथस धुन नहीं करस ओ? करथव ना, तभे तो बाबू ला अतेक मनाए हव, नहीं मानत ही तभो। करथस ना? अब तक तीन कैरेक्टर दिखा चुके। एक कैरेक्टर में तो जो मालिक बने की कोशिश करिस, लेकिन असली में नौकर निकलिस। दिखात तो ऐसे रहिस कि गमछा निकाल, ये कर, वो कर, और पता चले पोछा मारे जात हे। और दूसरा, जेमे ओकर बीवी काम करथे। और तीसरा कैरेक्टर ये है, अतेक लकर धकर कहाँ जात रहे? कहाँ जा पगला, तोरे पास तो आत रहे हूँ ना। अब मैं ना इंतजार नहीं कराऊँ, चल अब बिहाव करबो। सुन ना, त तैं तो घर जमाई नहीं बनाओ के कहात हस, त मोर बाबू ह तो घर जमाई खोजत हे। अरे ते टेंशन कार लेथस पगली, मैं घर जमाई बने बर तैयार हूँ वो। चल पगला, नहीं तो तोर मूड कभी कभी। अभीच बिहाव करबो, चल आओ। अभी इही मेर बिहाव करबो? हाँ, इच मेर बिहाव करबो। तो लगथे एको ठा? या लगथे तभे त कहात हूँ, अभीच बिहाव करबो। ते मोर प्यार में अतना पागल हो गे जी, ये मेर शादी करहा करके बोलत हस। त तोला कैसे लगथे? आई ते मोला धोखा देवत हस ना, यानी कि दूसर में बिहाव करबो, मोर में नहीं करत है ना, तभे कहात हस। बात करत हस जी, ते मेर कोन बिहाव करही पगला नहीं। अरे पगली, ते हाँ तो बस बोल देवो, इच मेर का मैं सब जगह बिहाव कर दूंगा। सही में? एक बार हव कि तो बता। हाँ तो बोलत हूँ ना। हव रे। ए देख। ये दादा, ये का हरे? अरे पगली, ये माला है वो भाई। मैं जादू सब ला देता हूँ। एक ठल ते धर, एक ठल मैं धर, हाँ। अब मैं पहिरा है एक ठला, एक ठल मोला पहिराबे, हो गे बिहाव, त जाबो ससुरार। ने मेर कोन शादी करही पगला नहीं तो। घर में चल ना। ते शादी करबे धन नहीं मोर से बता, मैं हिच में शादी करूँ। यहाँ कत्ता ढमक्का ढमक्का जुहा हे बेटी। त तोला देख देख कथों तो देखत नहीं हो। कैसन किरवा कस पाल डरे हस पूरा। ढंग से धर ना जीजा। हाँ, वो हाँ। लागथे दीदी ह तोला नइ सिखोय, अइसे लागथे मोला। सिखोय हे वो, ले। हाँ, ले त बढ़िया धर ना। बने धर ना गा, मोर बहिनी ह देखा ल कहत ना। एडवर्टाइज। ऊपर, ऐसे ऊपर, एती मैं हों ना, एती, ऐसे देखा। एती, ऐसे। पति देव। अब देखो, शादी के बाद हो सकथे यही मेड़वा डौका हो। चाय ला बनाए रहे कि नहीं? आगे नाटक देखेंगे तो समझ में आही। अउ एको ठो चूहा बाचे होही, तेला मार ले, तब तक बन जाही जी। जल्दी लेके आ मोर पति देव। हाँ, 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 बस। हाँ बेटी, एक बात बता, बहुत लंबा एडवर्टाइज आथे। पाल डरे हस त जूहा मारे के दवाई नहीं लगा सकेस अपन मुड़ी मा? मोर नोहे दाई, देख रे ताय, पूरा जब्बा जब्बा बाल ला बढ़ा के रख डरे हावे, देख ना उही दे। हाँ बंटू। हाँ दाई। एती आ तो। हाँ दाई। का सुनत हँव बंटू मैं हा, तेला बता तो। का होगे दाई? ए का टूरी मन कस बाल ला कुढ़ोय हस बे, तेला बता। नहीं दाई, मत मार वो जीजा ला, काबर मारत हवस? चुप तो टूरी, कहाँ मोर बात करन दे एक बात, ए का टूरी मन कस रखे हस, तेला बता। नहीं हे वो, ये फैशन, आजकल के फैशन हे। हाँ, फैशन हे ना, तोर कारण मोर बेटी के मुड़ म जूहा जाथे, ओ चुपचाप कटवा ले। हमारे पति देव। ओकरे म होही जूहा, बड़े बड़े ओकरे म होही जूहा। एकरे म। हाँ, मोर म नहीं हे। हाँ, मोर म रिहिस पहिली, बता तो। तोरे म। हमारे पति देव, पति में से देव तो निकाल ही दे। नान चखा सो कत्ता गुठियाथस, चुप खड़े रही। देख न भारी। ना, चुंदी ला अपन कटवा लेबे, नहीं तो ना पेट्रोल डाल के आगी बार दूँ, देख। नहीं दाई, एखरे जूहा मोर चेथी म आ गे हे। हाय, मोर बेटी के बारे में कुछ मत बोले बंटू दा, हाँ, नहीं तो बहुत बुरा हो जाए। ले, नहीं कहूँ दाई। देख ले, दामाद ला कैसे बोला। महूँ ल गिरा दे रेहेस वो दाई। हाँ, ए दे लात, लात। का जल्दी नहीं, ए दे लात। मैं मेड़वा डौका नो हूँ वो, चटनी मा खाहूँ। मैं मेड़वा डौका। पहिली मोर बेटा ला दे, मोर लाल पीला ल दे दादा, मोर बेटा ए रे, मोर छोनो मोनो ए। पहिली ओला दे। वसूल लूँ, चल ना साले बेटा, ओती चल ना। नौकर बना जीजा को बेटा साइड लेते। कुछ कहिस का? बेटा, नहीं। कुछ कहिस का? हाँ, नहीं, नहीं कहे ना। सोच ले गेंडा, अगर कुछ कहिबे त। नहीं, नहीं, नहीं कहे। मोर लइका मन ला परेशान करत रहिथस। मोटा मोटा जुआं पड़े बोला। मोटा मोटा अगर जुआं पड़े हे, तो जेकर बाल लंबा हे, ओकर ना पड़ही। वो लड़का के बाल लंबा हे कि लड़की के बाल लंबा हे? कैसन पसीटा बना। और फिर दामाद से कैसे बात करत हे? सीठा हे। दामाद से भी तो ऐसे बात करते हैं, ऐसे बात करत हे। छत्तीसगढ़ हो चाहे कहीं पे भी। आई साड़ी। इतना अनादर तो नहीं है। ए, कैसना बना हे, तेला बता तो। चलता है। दा, मोर बेटा ए रे, मोर छोनो मोनो ए। पहिली ओला दे। जोर रे, जोर रे। वसूल लूँ, चल ना साले बेटा, ओती चल ना। नौकर बना हे मोला। कुछ कहिस का? बेचारा। नहीं। पति देव। हाँ, नहीं, नहीं कहे ना। ओ, मेड़वा डौका ये। अगर कुछ कहिबे त। नहीं, नहीं, नहीं कहे। मोर लइका मन ला परेशान करत रहिथस। अब मोर नोनी को अरे बेटा। ए, ले। ना, नहीं पियूंगा। नहीं पिए। दे बाबू, कैसन पसीटा बना हस गा? हैं? कैसन पसीटा? सीठा हे। का? बीवी पे जोर ही नहीं चलत हे। लाए हुई, ई रसल चुचवा देत हूँ। आई साड़ी बेटी साड़ी। ए, कैसना बना हे, तेला बता तो। चलता है। का हो गया? तो नहीं बना हे, चाल तो दाई नहीं सिखोय। शरम नहीं आती बेचारा, कैसे करत? मइके में का सीख के आए हस? अदरक तको कम हे गा। हाँ, कम रही अभी। हाँ, अभी सबके कम रही हे मेरा। ओती चल ना, फिर बतात हूँ तोला। साले मन ह, हैं? एक कनी खाली रहिबे त काम दे दिही, खाली कामे काम, एक कनी खाली मत रहे कही। कतका अच्छा दमांद ला चाय पियावत हे, साले ला महूँ घर जमाई बन जाते त महूँ बइठ के चाय पियत रहिते, सब कोई महूँ ल प्यार के मोहब्बत करत रहितिस, बने एकदम दुलार से रखतिस। उधरे मोरेच कोती ल देखत रे, ओदे रे। ओदे, ओदे बाल ला संवारत हे, कतका सुग्घर। ओहो, का बताओं रे, बीवी पे जोर नहीं चलत हे, दमाद के। शादी हो जातिस त कतका बढ़िया हो दादा। ये दादा। घर जमाई बन जाते हो का? घर जमाई भी कोई जिंदगी है? छी, नमक रोटी खा ले, लेकिन अपन घर में रह। घर जमाई में कोई इज्जत है? चुंदी ला खींचथे मोर बेटा के। का करबे, साग ला अच्छा सही बनाबे गा। कले सही पच ले मत डाल, अलग पानी अलग सीधा तैसे रही तैसे वाला। ए पतिदेव। ओए। अच्छा सही साग ला बना के खात हँव। ये तो अमलेश नागेश के पिक्चर के सॉन्ग। साले काम करे छोटे से का करत हस रे? कुछू नहीं, गाड़ी उड़ी चुम्मा चामत हस? नहीं गा, वो का कहिथे ना, भागा मस्त दिखथे, ओकरे से बिहाव करूं कहिके सोचत रहे। अच्छा, ठीक है बेटा। जैसे तैं ह ना, तैं ह करे नहीं हस ओकर संग, ओकर बड़े दीदी संग। हाँ। हाँ, उसने महूं हा कोई। सुन, सुन, सुन। भइगे नहीं जात, तोर दाई बाबू मन गारी दिही त मोला। काबर नहीं जाबे? नहीं, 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 जावा नहीं। कैसे, कैसे, चल ना। बिल्कुल नहीं जावा। शेर बनत रहे, सबे में कैसे हो? अरे, वो मेर का बात अलग रहिस ना, घर के बात है, घर के मैटर में मनी। एक काम करथन, भइगे मोर घर। नहीं, नहीं, चल, चल, चल। अतना दूर आगे ना चल। नहीं जाओ भइगे। कुछ नहीं करे, चल ना। कुछ नहीं करे ना? नहीं, कुछ नहीं। ले चल। चल। सुनो। चल, चल, काबर डराथस? चल। तोला खा डरही का? अरे खावा ही नहीं, वो डर लगथे वो। हाँ, तो चल चुपचाप। मारे जाओ। शादी ब्याह ही अरे, कैसे करते थे भाई, चल ना। अरे तोर दाई ददा मन बैठे, लड़की बैठे। डरते नहीं। कुछ करे ना भाई, चल। अरे वो आदत तोर दाई ला, ओए, रापा धर के धार के दू कुटका काट दियो। अरे, किसी बात करते थे। अरे माने जा मरवा दे। अरे वो कुछ काम पर घरे चलते हैं। शादी में बड़ा मरे जात रहिसे शादी करे बर। चल, कुछ नहीं, चल। जाए की हिम्मत नहीं होते। अम्मा? तो जहाँ पाहूँ वहीं शादी करूँ का? डरपोकड़ा। तो, मोर तो चक्कर आ गे। पीछे पलट के देख डोकरी। निकल के आए तैसे दिखाथे। एक तो पहली ले करिया ला धर के रखे हन घर में, तो एक दू कुटका काट दी। तेला बता, तोला गोरिया नहीं मिलिस, तो करिया ला लेके आए हस, हैं? अम्मा, फ्री में शादी हो गई, ओकर दाई काय बोली? घोर बेइज्जती करत तोर दाई हमर, हैं? दू कुटका काट दी। ए दादा, मैं तो लूट के बर्बाद हो गई भगवान। एक झन के का कम हो गई रहिसे घर में, तो दूसरा करिया ला धर के ले आए, तेला बता तो, हैं? हे भगवान, अब का सुनाबे तैं मोला, का छोड़े हे सुनाए बर, तेला बता तो तैं, हैं? सुन त मोर बात। बेटी, मैं लूट गया वो, मैं का करंव बेटी, बता न तैं। तैं का दे, तैं मन के मोर ऊपर भरोसा नहीं रहिस, गोरिया दमाद खोजे रहे तोर बर, गोरिया दमाद, लेकिन तैं नाक ला कटा दिए टुरी मोर। का कमी हो गई रहिस, तेला बता तो तैं, अइसना करिया ला लेके आए हस बिलवा ला। एह करिया हे, एकर सकल ह, सूरत ह करिया हे माँ, लेकिन एकर दिल ह नहीं हे। धर बेटी, मोला धर, चक्कर आ जाही तइसे लगत हे बेटी। कितना सुंदर तो हवय माँ। का सुंदर हे, एकर ले करिया हे तो का होइस? है तो इंसान ही। सुग्घर हवय। ओ बेइज्जती ऊपर बेइज्जती, मैं नहीं रहा अब। का बेइज्जती, तोर इज्जत हवय एको कन, करिया बिलवा कोन मेर के हय? देख माँ सुन, शादी कर रहे मैं, हाँ, इसने मत बोलते, मैं बता देता हूँ। दादा, दाई, दाई, मोर बचा ले बेटी, ऐसे लगत हे मोर ना एकदम बीपी हाई हो जाही बेटी। टुरी जबान लड़ाथे मोर तीर, जबान लड़ाथे टुरी दे मोर तीर। दादा, मोर तो करम फूट गे। ए पति देव, ज्यादा दुख यही है कि वो करिया है। मोला देखे कत्ता सुघर ये दुख नहीं कि तेरी बेटी भग के शादी कर ली। लेकिन ओकरो कदर नहीं करे सोता है। तो देखी चार मोहल्ला वाले मन त का सोची? नेड़वा लइका। कत्ता सुंदर रखे हे अपन पति ला कही, अउ तुमन ला काय कही है? रखे हे अपन पति ला कही, अउ तुमन ला काय कही है? बिलवा बिलवा डौका लेके आए हे कि नहीं कही तुमन ला है? अरे बाप रे, ये दुख नहीं है कि लड़की अपन मर्जी के शादी करके आगे कोई लगी लेके। दुख ये है कि करिया से बिलवा से शादी करे। वाह रे वाह, कमाल। कत्ता सुघर सोचे रहे हो, तोर बिहाव करवाहूं बढ़िया हैंडसम टूरा ला, अउ सुघर चकचक ले ब्यूटी पार्लर जाऊंगी अउ चकचक ले रानी हार पहनूंगी अउ तोरो बर लाहूं, अइसे कहिके सोचे रहे हो, लेकिन पूरा मोर सपना म तैं पानी फेर दिए। कैसे कैसे बात करथस माँ? कुछ बोलबे, मूर्ति कस खड़े हस। बेटी है, ऐसे कहत। मोरे में का है? का मोरे में का है? सब तोर कारण होए, मोर बर्बाद कर दे। पति देव काय करही? घर, घर, कदी घर घुसा था? कदी? ताता। साले ला, कोन कोन ला धर के आ गे हे फेर? का करबे, बेटी के मया हे, मस्त घर जमाई बनाहूं एक झन का, मोर ले, जे मोर बात माने, लेकिन कहाँ ल कहाँ का फोन कर का हो गे? का हो गे बाबू? कुछु नहीं होए। का हो गे? देखे तो हस, कोन टूरा ल धर के आ गे हे? फेर बेटी के मया हे, का करबे? हाँ बाबू, लेकिन वो मोला पसंद नहीं है बाबू। महूं ल बिल्कुल पसंद नहीं है। मोला तो एकदम करिया दिखथे मालिक। हाँ। हाँ। हाँ, महूं ल नहीं है बिल्कुल पसंद हुआ। साले ला, कइसना कइसना धर के आ जाथे यार। ओला ना बाबू, निपटाए लगही गा। हाँ, सुन ना मालिक, सुन ना। हाँ। मोर गाड़ी के टायर में सुता देबो का? नहीं, नहीं, उसना नहीं करन। मारपीट के भले खेदारबो। उसना नहीं करन दादा। सुता देते ना सीधा। वो रिपोर्ट हो जाही। हाँ, सब्बे सब्बे अंदर चल देबो। कुछ तो प्लान बनाल पड़ही, है ना? सुन ना मालिक। हाँ। नरियर नाल बेचारा गांजा था मैं, हाँ। छेना में बैठा थे। ओखर तो कुछ करे लगही चे। वहाँ से ये देख ले। बाबू, बाबू, आवत हे। सारा सपना टूट गया बेचारा के। पूरा प्लान चौपट हो गया। हाँ ना यार, दतुन उतुन तोड़ दो ना यार। हाँ। बाबू। मन का करत हो जी? नहीं गए। तो ड्राइवर मारे। पिरात रहिस हे? हाँ। महू चपक दो का, ठोक दो। पिरात का? नहीं, नहीं, नहीं। नहीं पिरात। मैं का कहते साढ़ू? हाँ। वो ना दतवन तोड़ दे रही थे कहा। चल, चल, मैं तोड़ देता हूँ, चल। हाँ। अच्छा, ये फेंकू के नहीं है? ज्यादा मारते हैं का मालिक? चैनल वही के है। तू का कहे हो? साले देख के हे करहा के, पूरा प्लान ले चौपट कर दे। मोला मारत हे साले मन ह। साले हो। ले, भाग गयो टूरा। अगले दरी प्लान करबो। अगले दरी का कांदक प्लान कर। साले हो। ओ, ए, मोर कुला में ले कोन मारिस हे? मही त मारे हंव मालिक। साले, तहीं मारे हस। साले। जाना था एक तो कुला म कल के सूजी लगवा के आए हंव। मारत हे मेला। साले हो। ए, दमांद लइका, एती आ न गा। ए, का नाव हे बाबू, एती आ न गा। आ, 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 आ। हाँ, आ, आ। लगथे साले मन ह ना, मोर से जलथे जाने, हव। तेकर सेती मोर मारे के प्लान बनाथे मन दिन भर। मैं देखथव नहीं, मन लइका तीनों झन के आदत ला, वइसने हेच लगथे। हाँ, त अइसे हाँ, महू डेढ़ हुसियार इंकर से। हव। अरे, मोहित ला कुछ करे लगे। बाबू हे ना, ये तो बिही टोरू कहात का? नहीं, नहीं, हाँ। नहीं, ए, ए, बारी कती चल ना। ए, चल ना, चल। पुसैया, ए। बाबू हे ना, ये तो बिही टोरू कहात का? नहीं, नहीं, हाँ। नहीं, ए, ए, आनो, ए। आनो। हाँ, एक काम करबो। हाँ। छट्ठी में लेके जाथन ओके। हाँ, दमाद तो ले जा, तो साथ कांड करिए मन। अउ ओखर बाद का करबो? बाबू ला कस के पियाबो। हाँ, एक नंबर का है। हमन थोड़ थोड़ पी लेबो। हाँ। दबो, दबो, हर जगह उठ ले ले। साले ला। हाँ। ठीक है। ठीक है बाबू। हाँ। ठीक। बलाओ का वाला? हाँ, बला बाबू, बला। ए, दमाद लइका। ए, कती हस गा? बेचारा जितना जुगाड़ लगाथे, सब फेल हो जाथे। कोई एकर जुगाड़ काम नहीं आथे। चल ना, छट्ठी में जाबो। ऐ, छट्ठी में? हाँ, हाँ। कहाँ गा? ए, बिलासपुर जाना है छट्ठी में। बिलासपुर? पैसा भी देल पड़थे, ले। चल, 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 चल। सुन ना, ए पुसैया, बाबू हे ना छट्ठी में बिलासपुर लेके जाहूँ कहात, काका मन घर वो, आ तो आ, जल्दी जाबो, आ। हर बार बेटी के हाथ आ ना जल्दी। का बाबू? ए, बेटी, वो बिलासपुर में छट्ठी रहिस हे ना, त दोनों कोई चल देते हो, इसे खा दिया। हाँ। हाँ, हाँ। सुन ना बाबू, हाँ। पेट्रोल वेट्रोल में पैसा वैसा देन गा? अरे बाप रे। 100 रुपया शाम कन बर रहिस हे तेन। दे देना बाबू। अरे बाप रे। हाँ, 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 बेटी। अम्मा, अम्मा। काय बेटी? ए ले। हाँ बाबू। बिलासपुर जाबो कहिके सोचत रहेन छट्ठी में। बिलासपुर जावत पहले से तैयार हे लगा। आई बिलासपुर जावत हे, मोर बेटी मन बिलासपुर जात हे। अरे, घर के काम ला कोन करही? समझता है। ले बेटी, ले कुछु कहीं ले लेबे, खा लेबे, पी लेबे, तोर काम आ जाही, ठीक है ना? मोर बेटी हे गा, जा। ले, चल, चल, चल। अरे रुक ना जी, बैग ला धर। अरे, तहूँ हवा बैग उग ला का एक नंबर के दुष्ट औरत है। ले, जल्दी आना वो। महूँ जाओ का? चटल जाबे ओखर संग मत है। ले नहीं। घर में रही। नहीं जाओ, 500 दे दे। 500 दो तोला। हाँ। दादा, इतना महान काम करिस तोला 500 रुपया काम है। दमांद लइका लेना, 100 रुपया दे दे। 500 फेंकना बंद कर दे। तीर मा, तैं ना 10 रुपया के लायक घलोक नहीं। भागे, भागे। का बता बेटी ला, मोला 1 रुपया देवय नहीं। एक तो धरे रहेंव टटिया के, तेनो ले गे ओ दे दमांद ह। साले ला, इहू प्लान फेल हो गे एक तो। दूध के दूध दुहना घलो गे साले ला। एखर इंतजाम कैसे करव समझे नहीं आथे। साले ला पासाएच म नहीं आथे मोर। बेटीच ला बलाथे हर बार। साले बेटी, बेटी, एको दिन तब ओझत बेटी के सामने। बाबू, तेरे फसाई से ला। हाँ, हाँ, मालिक, इतना काम नहीं चला। ओला ना, पैसा नहीं है, जाल फेंके। ले के काम से तू जाबे। देख, पीछे देख। चल, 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 निपटा। अरे, पीछे तो देखो। पैसा? अरे, पैसा, आज तो किस्मत जाग गे रे। पैसा। आज तो मजे मजा हे। ले, कोन डहर भाग गे, बता। लालच बुरी बला है। आज तो लगथे माँ कसम पूरा पैसा, पैसा है। अरे दादा रे, बाप पुरखा पैसा नहीं देखे रहा था, इसका मारे। बाप पुरखा म तो पैसा देखेच नहीं होबे। आज, आज पकड़वा। ओ my God. कहाँ जात बेटा? बेचारा ल कितना मारत हे जबरदस्ती। मोर बेटी के जायदाद में हक मांगे आए हैं? नहीं, अब मोर तो बंटवारा ले बर आए रहे, बंटवारा। मैं जेमा नजर कहानी खतम हो गई भाई। उहाँ तैं ह अपन अउ मोला तो फिलहाल अधूरा लगिस। हाँ, ड्राइवर तीर शादी करा देते हैं, लेकिन तोर तीर नहीं। एकर आगे के एपिसोड है कि नहीं, मोला मालूम नहीं है। पार्ट 1, पार्ट 2, फिलहाल तो कहानी अधूरी लगिस हे। चलो, नेक्स्ट डे, नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं। तब तक जय जोहार। वीडियो पसंद आए हो तो वीडियो लाइक कर लेना।